100 रुपया धन सिंह जी सोलंकी और 100 रुपया सांग सिंह जी सोलंकी। बांरे तरफों दादा री अवतार कथा रे मांयने भेंट करिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। बोलो बाबू दशरथ महाराज की। अरे जेठ रे रसना दादा, अरे केरो केरो काज, अरे बीमार मदरा में बडला, अरे जेठ रसना दादा, केरो केरो काज। मैं निवेदन करूंगा, भूरासर गांव का जितना भी कार्यकर्ता है, जितना आज जागर लगा लिया है, हमारी आवाज सुन लिया है तो कृपा करके मंच के पास सभी कार्यकर्ता पधारे। आरती रो समय होने लाग रियो है। भूरासर संघ रा जितना भी कार्यकर्ता है, मंच के पास पधारे। गिरधर सिंह जी, देवी सिंह जी, जो जो भक्तगण पधारिया है, सगळे अपना बड़े भाव सूं विराजमान हुए। अरे गोंगरी नाडी रे मायने पियो पाणी आयो। अरे कड़िया नाडी रे। 100 रुपया इमीलाल जी पूनिया, खोडा धाम। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद है। दादे रे बतावे मायने भेंट करिया। दादो मनोकामना पूरी करे, अन धन भंडार भरे। बोलो बाबू दशरथ महाराज की। और आज जागण घणा ही लागे, दादे री कृपा है। लेकिन आज उनको भूरासर संघ रो जागण लागे है और दादे री कृपा हो, दादो कहे कि एक नंबर माथे है, ताली बजा दीजिए बड़े भाव। इतना श्रोता, इतना भगत गण और ई टेम ताई बैठा है तो एक भूरासर संघ रे मायने भगत लोग बैठा है भक्तों। हाँ, आ कृपा दादे री है। एक बार जितने भाई बंधु जितने बैठा, दोनों हाथ उठा अपना जयकार लगाए। बड़ा बोलो कृष्ण महाराज की। और भभूता सिंह दादे रो बधावो है। इण मायने सिमना रा भाईड़ा, भाई भभूता सिंह ने ओळबा देवड़ा है। जणे आपां रा बडेरा आज कहता सोळवा है दादे। और सोळवो गावे नी, दादो भी भगतों रे घरे आंगणे रे मायने बड़ा हरखा कोडा ऊं प्रवेश हुवे। हकीकत री बात है, सिणगार रा भाई होता, सासरा आला मानता कोनिया, और सांडिया गमगी, जण केवो बीरा भभूता कठी है तो बिल जरूर, ये हासरा आला की विश्वास करो कनी, नहीं जणे ए तो माने कोनी, दुनिया माने, बाकी ए माने कोनी। जद दादे, अरे आडा टेडा बोल बोले बीरा मारा मारा, अरे सासू जी मोसर घणा, अरे बोले घणा, अरे आडा टेडा बोल बोले बीरा मारा, अरे सासू जी मोसर घणा, अरे बोले घणा। अरे बैन री पुकार सुणे बीरा बेगा आओ। अरे परचो सिणगार रा भाई, अरे दीजो घणा। अरे द्वारका माई रे दादे रो गाऊं रे बधावो। भभूता सिंह कहो, भाई, दुनिया माने, ऐ मान गई, थोड़ा दोरा माने, परिवार दोरा मान्या। हाँ, आ नानी हागणी होती, धोक देवणी आवता कोनी। बाकी परिवार वाला रो मन रो भरम मिटायो के भभूता ही देवता है, दुनिया धोखे है। बेटे बापा, आपणा हाथ तो थे ही जोड़िया करो। जणा आज दादे रा लीला होण लागा है। तो बी जगह बैन सिणगार कहो बीरा, घर है मोसा बोले, अर मारो भाई भभूतो कठी होवे, तो बिल जरूर गंगोड़ी सांडिया है जिका लार भोळो है, कुटुंब है, परिवार है, मारा हासरा आला है, जिका रो मन रो भरम मिटावे। तो काई भभूता सिद्ध बैन सिणगार री अरदास सुण परा और गंगोड़ी हांडिया लावे और काई भाई भभूता सिद्ध आपणा भोळावे और काई बातां बण जावे से ना चलो। पाछे तांतण री तांती बांधो। अरे पल में रे आई असवारी रे घोड़ा रा। अरे द्वारका माई रे सिद्धरो गाँव रे बधावो। अरे सिद्धरा दर्शन, अरे लाई घोड़ा रा। अरे द्वारका माई रे सिद्धरो गाँव रे बधावो। क्या बात है। और केवे बाबूता सिद्ध कह्यो, सासण बहनोई ने दादा विश्व रो लड़ियो। अरे कठे गई बीरा संकलाई है बीरा। इतना परसा होया है घर मायने फिर भी है मान्या कोनी। पण आज कळा है तो बता, ए घर रा बहनोजी है हागण। ए जियो जी है, आने पान लाग गयो है, रूं रूं मायने मुंजा फूट गया है, नाड़ा नाड़ा मायने जहर रम गयो है। भाई बाबूता कठी है तो बिन जरूर हमें आरा हाथ पातरा है, और आरा प्राण बचावे। जण बाबूता सिद्ध आवाज दी के भाई, थे तो बहन रह के मारा महाराज है बहन हो। बाकी दुनिया कोई भरम कर लेला, बाकी बीरो भरम नहीं चालेला, दादे रो अठे तांती राखो ही रेवे। काचे तांतणी तांती लेवो सात आठा लगा। दादे बाबूता सिद्ध रो गुरु निर्गुणनाथ बाबे रो नाम ले पणा। अरे भाई तांती बांध दो, अरे आसका लगा दो। करी दादो भली आप ही तैयार हो जाए। जण के सागण बहनोई ने विश्व रे लड़ी और कठे गई संकलाई बीरा मारा। काचे तांतणी तांती बांधी जण पल में आई असवारी। जद काई उमाबाई जात रा नायण होता, काई दादे रो बधो गायो, काई रण सखिया मंगल गाया, काई आज ये भगत मिल पणा काली नाडी ऊपर दादे ने बधाया, काई भूरासर गांव वाला संग आला और जागण लगा अपणो रटे दादे रा देवी सिंह जी रे बधावणा कराया है। काई भगत अपणा दादे रा वारणा दिया है, काई बातां बणी है, बणी है। अरे राजा रे सिमरे रे दादा, परजा रे सिमरे तने। अरे सिमरे रे ज्योति जटाधारी घोड़ा रा। अरे राजा रे सिमरे दादा, परजा सिमरे। अरे सिमरे रे ज्योति जटाधारी घोड़ा रा। अरे उमाबाई नायण करो रे बधावो। अरे मिल मिल सखिया मंगल गाया घोड़ा रा। अरे चौक पुरायो रे गज मोतिया बीरा। अरे भूरासर संग सिद्ध ने, अरे भूरासर संग सिद्ध ने, ये बधाया रे घोड़ा रा। द्वारका मायने सिद्धरो गाँव रे बधावो। बोलो बाबूता सिद्ध महाराज की, काली नाडी धाम की, बोलो सच्चे दरबार की। तो इसी प्रकार भगत लोग दादे ने बधाया है और एड़ा एड़ा दादे रे महिमा करी है और जिका जिका बाबूता सिद्ध ने मान्या है, मारा आज भी बाबूता सिद्ध दादो है।